धन्यवाद दौचु तुम सब प्रेम धन्यवाद दौचु बापा तुम्हें से वाक्य रूपी परमेश्वर जे कि वाक्य द्वारा आम प्रत्येक कथा कही था आम को उद्योगी कर आम को रास्ता देखी था आम को सचेतन कर प्रभु आज यही समय को तुम पाखे समर्पित होचु आमने निज निज को थोचु बापा तुम्हें आज पवित्र आत्मा द्वारा आम प्रत्येक कथा को पुणी साहाय्य कर सब भार तुम पर थई यही छोट भिक्षा प्रभु जीशु नाम रे मागुछु आमेन। गत 2 दिन है शनिवार दिन सकाल कथा मु आउथरे आरंभ कर दोची आमनकर वाक्य सरला परे मते ढेंकानाल जीवाकु थला मो आ भाई को फोन करके कहली जे बेनो भाई मु जाउची आ आपन टिके देखिबे मु जाउची बाजी टिके ढेंकानाल आ ढेंकानाल को मु जीवा परे ढेंकानाल रे सेदिन आमन को मोर गोटे यूथ मीटिंग थला वक्ता यूथ मीटिंग रे गोटे अंडा धरिक आसिले आ समस्त को अपन गोटे जानिथिबे जतियो तथापि मु आउथरे कहि दउची गोटे अंडा धरिक आसिले आ तळे पेपर पके थांती मु बुझी पन थांती पेपर टा काई पके छंती समाज मोटा आकार 3-4 पेपर अंडा आनी कि समस्त को यंग पिला माने सब थांती मु भी थाए आ केते जना माने एमती थाउ जो माने पिला मान को खोलौ थाउ यंग पिला मान को देखि कि समस्त को पचार थांती जे ए जो जिंसटा देखुछन एटा कोन की कहला अंडा की कहला को देखिले कोन मन भितरे कोन आसे के कहला ako आमलेट करी खाइबा को बहुत भल लागे आ के कहला सिजे खाइले बहुत भल लागे आ के कहला आ कोन इच्छा होची कोन आ देखुछ ता भितरे के कहला ऊपर नरम बहुत टाण अछि किंतु भितरे तार नरम जिंस अछि आ के कहले ता भितरे केसर बोली गोटे अछि ता बहुत टेस्टी आ सेथरो माने बहुत भल लागे खाइबा को आ केही जने शेष रे कहले मु ता भितरे गोटे जीवन देखुछि गोटे अंडार भितरे गोटे जीवन देखुछि आ जने भाई कहले मु देखुछि से जीवन एपरि जे से अंडार पिला बाहर छि आ गोटे छुआ होछि आ से माई छ पुनी आउर थरे अंडा दउछि आ से अंडार आहुर छ माने बाहर छथि एपरि ए अंडा भितरे मो अनेक जीवन रो परिपृष्ठता देखुछि आ भाई संगे संग से अंडा टी कोन करले से हाथरु तंकर पड़ी गला से जो तळे पेपर थाए केला अपन माने कोन देखुछंती ना अंडा टा पड़ी गला और नष्ट हो गला एनो एई गोटे जीवन एई अंडा को जदि मामे प्रॉपर्ली ठीक भाबरे न नो ताकू ठीक भाबरे न धरू ठीक भाबरे व्यवहार न करू ताले या पड़ी गले कोन हबो ना संपूर्ण नष्ट होइछो आमे कोन तार जते नाळ को बाहर के आउथरे ताकू एकाठी करि परिबा हम माने कोन ताकू आउथरे तयारी करि परिबा आउ सेथरे जीवन देखि परिबा नाइ कतो कहले पिला माने यंग पिला मान कहि पारे एई परि को जाउतला मो विषय तो देखुतले आ मान को पई जीवन केते नाजुक को केते आश्चर्यजनक भाव प्रभु व्यवहार करते आपको गढ़ी एथिरे नुआ जीवन देखिबा पाई आउसी घटना सुनिबा परे काली पुणी काली मोर प्रिजाइडिंग थला एपरी मोर भिन्न भिन्न घटना परे काली मु फेरी आसिली आ फेरी आसिबा परे मु एई विषयटा आसिला बेलकु मोर पुओ हठात आसी जाईची जदियो से बहुत दूर थाए मु शेयर थिले आ से आसी जाईची मु खाली फेरला परे ता संगे देखा हला मु ताको ए घटनाटा प्रथम कहली काहे की कहली ना जुवा मन को बयस और जुवा मन को जीवन केते नाजुक केते प्रेशियस तापे केते चिंता करे दे थाए और से बहुत मन ध्यान दे सुनिला आमन को मतरे आमे बापा मां हिसाब रे केते जन अछु पिला माने भी जुवा माने अछंती आमन जेतुला निज पिला मान को गढ़ू तयारी करू तांको विषय चिंता करू सेथरे अनेक जिनस माने चिंता करथाओ परमेश्वर की परि ताको गढ़ीबे की परि ताको गढ़ी नेबे
किपरि एते नाजुक जे हमने किपरि व्यवहार करवा। मु ए घटना पर आ गोटे घटना आपण मान सामने थोइबी आज गोटे परिवार रे हठात एक्सीडेंट हो गला। हिंदू परिवार एक्सीडेंट हो गला, बापा माँ चली गले, तंकर छोट पुओटी बंची गला। से पिलार किए जत्न नब बोली एहीपरि शेष तार हमर ओडिया भारतीय संस्कृति अनुसार प्राय मामू घर जाए से पिलाटी रहा। मामू कर आहरी दुईटी पिला थे आगु ताठारू बहुत बड़ माने 7-8 वर्ष बड़ थे। ये समान को मध्य वृद्धि लाभ कला। ये पिलाटी को तार मामू माई भी भल पाउथिले, तार जिनस दौथिले सत, किंतु से तार मामू माई कर प्रेम तांकर निज पिला मान प्रति आ ता भीतर किछि गोटे डिफरेंस देखुतला। जदि से मान तार सब जिनस आनिक दौथिले, ताको पाठ पढ़ौथिले, ता मन रे सब बळे गोटे गोटे समस्त आपण बुझी पारथिबे केमती गोटे अवस्था, एकाकी अवस्था, लोनली फीलिंग आसता है। आ धीरे धीरे से वृद्धि लाभ करता है। कॉलेज को गला जिते ताको आहरी लोनली लगुता है, फील वेल लोनली। आ से भावुता है काश मोर बापा माँ बंची थांते कि, मोर बापा माँ बंची थांते कि। आ से एई अवस्था ता मन भितर एते जमाट बांधी गला जे मु एकाकी मु एकाकी मु एकाकी। आ से किछि भूल काम कला, जो भूल काम जो ताको किछि दिन पर जेल जीवाकू पड़ला। आ से जेल थिबा अवस्था रे से भी भावुता है, ता जीवन विषय भावुता है, चिंता करता है कौन पाए मो पाए एमती घटिला। किंतु किछि भाई क्रिश्चियन भाई जाइथिले, ता भितर पत्रिका बांटी देले। से गोटे पत्रिका रे ए विषय पढ़िला, सेटा आपण माने समझते भी पाई परिबे। जिसा 49:14-18 पढ़ला। 16 पद लिखा जायछि, देखो आंबे अपना हस्तोदय पापुल रे तुम्बर आकृति लिखि अछु, तुम्बर प्राचीर सर्वदा आंब सम्मुख रे अछि। और ए वाक्यटा ता मन को बहुत कार्य कला। से भाबला एमती कोन एमती जने परमेश्वर अछंती जे कि अपना हस्त रे मो विषय रे मो आकृति लिखि अछंती। आ से कहला देखबा मु आहुरी पढ़िबी। नूतन नियम जो मन को दिया तांकोठु नहीं पढ़िला, पुरातन नियम पढ़ला, पूरा पढ़ी चलला जते दिन से जेल थला। आ प्रभु ताको गोटे नुआ करके गढ़ी के बाहर कले। आ से सेठी जानी पड़ला जे मु एकाकी नुहे, मो संगे जने अछंती आ जे कि मते असरंती प्रेम करंती। से ईश्वरंकर प्रेम को अनुभव करि पारला। आ से गोटे नुआ सृष्टि हला। से प्रभु को ग्रहण कला और अनेक पाख को सेठू बाहरला परे प्रभु को पाख को आनला। हुए तो समस्या ता जीवन आछि, किंतु से हिंदू रो पुणी परमेश्वर को ग्रहण करी ख्रीष्टन कर गला। तार समस्त चिंता व्यस्तता सब चली गला। आज जेते बळे आपण माने सुनुथिले गीत स्पेशल सॉन्ग, घास फूल पर जीवन समस्त गौरव समस्त आमान को जीवन जेते उच्च को जाई थाई पारु, जेते अवस्था भल होई थाई पारे, जेते संपत्ति थाई पारे, जेते थाई पारे, ए सब अवस्था को नुआ भाव में प्रभु गढ़ी था। सब आम घास फूल सदृश आ प्रभु आम मान को से वाक्यर सिद्धता मध्य गति करने को चाहती। आम मान दौड़ शेष से सिद्धता मध्य को आज आम मान वाक्य मध्य को जोटा जीव आपण माने समस्ते पाइबे। आदि पुस्तक 17:1, आदि पुस्तक 17:1 एटारे लिखा जाए, अब्राहम को 19 वर्ष बयस रे सदाप्रभु तांको दर्शन देई कहिले, आंबे सर्वशक्तिमान परमेश्वर आंभ छामुरे धर्माचरण करी तुम्बे सिद्ध हुआ। आंबे सर्वशक्तिमान परमेश्वर आंब छामुरे धर्माचरण करी सिद्ध हुआ। कहा को कहउछंती? अब्राहम को कहउछंती। अब्राहम को आपण माने समस्त जानती, विश्वास आदि पिता।
ଯେତେବେଳେ ଆମେ ଆରମ୍ଭ କରୁ ବାଇବେଲ ପ୍ରଥମରୁ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଶୁଣୁ ଆଉ ଜାଣୁ, ଆମମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଶୁଣିବାକୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ପ୍ରଭୁ ଆଜି ବି ଆମମାନଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ସେବା କରିବା ପାଇଁ, ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଶ୍ରବଣ କରିବା ପାଇଁ, ଆମମାନଙ୍କୁ ପରିଷ୍କୃତ ହେବା ପାଇଁ, ତାଙ୍କର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ପାଇଁ। ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏଇ ବାକ୍ୟ ବୁଝିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। କହିବାକୁ ଗଲେ ଏ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଜଣାଶୁଣା ବାକ୍ୟ। ଅନେକ ଥର ଆମେ ଏଇ ବାକ୍ୟକୁ ପଢିଛେ, ଅଧ୍ୟୟନ କରୁଛେ, ଶୁଣିଛେ, ସଣ୍ଡେ ସ୍କୁଲରେ ବି ଶୁଣିଛେ। ଅବ୍ରାହମଙ୍କ ବିଷୟରେ ଶୁଣିବାକୁ ବହୁତ ଖୁସି ଲାଗେ, କିପରି ତାଙ୍କ ପୁଅକୁ ନେଇଥିଲେ ବୋଲି। ସେଇ ଅଳ୍ପ ସମୟ ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା। ଦେଖନ୍ତୁ, ଆସନ୍ତୁ ଆମେ ସମସ୍ତେ କିଛି ସମୟ ତାଙ୍କର ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିବା। ଆମେ ଜାଣୁ ଅବ୍ରାହମଙ୍କର ପରମେଶ୍ୱର 99 ବର୍ଷରେ ଦର୍ଶନ ଦେଇ କହୁଛନ୍ତି, ହେ ଅବ୍ରାହମ, ଆମ୍ଭ ସମ୍ମୁଖରେ ଧର୍ମାଚରଣ କରି ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଏବେ ଆମେ ଚିନ୍ତା କରୁଛୁ ଏହି ଶବ୍ଦ ବିଷୟରେ, ସିଦ୍ଧତା ବିଷୟରେ। ଆଜି ଯେତେବେଳେ ଭାଇ ବାକ୍ୟ ଗୀତ ବୋଲୁଥିଲେ, ସେତେବେଳେ ସେଇ କହୁଥିଲେ ବାକ୍ୟ ସିଦ୍ଧତା ପବିତ୍ରତା ମଧ୍ୟକୁ ଯିବା ବୋଲି। ଆଉ ସେ ଗୀତ ମାନେ ଶୁଣି ଏତେ ମତେ ସ୍ପର୍ଶ କରୁଥିଲା। କେବଳ ନୁହେଁ, ମତେ ସେ ଗୀତ ବି କଥା କହୁଥିଲା ଭାଇଙ୍କର। ଘାସ ଫୁଲ ପରି ଜୀବନ ମାନେ ବହୁତ ଅଳ୍ପ ଜୀବନ, ତା ଭିତରେ ଆମମାନଙ୍କୁ ସିଦ୍ଧତା ପାଇବାକୁ ଅଛି। ଅବ୍ରାହମ 75 ବୟସରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପାଇଥିଲେ। ସେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଜାଣିଲେ, ଗ୍ରହଣ କଲେ 75 ବୟସ। 75 ବୟସରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପରିଚୟ ପାଇଲେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିଲେ। କିନ୍ତୁ 99 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ଅର୍ଥାତ୍ 24 ବର୍ଷ ପରେ ଅବ୍ରାହମକୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ସିଦ୍ଧ ହୁଅ। 24 ବର୍ଷ ଧରି ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗମନ କରି ଚାଲିଛନ୍ତି, ତାଙ୍କର ସେବା କରି ଚାଲିଛନ୍ତି। 24 ବର୍ଷ ଧରି ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଚାଲୁ ଚାଲୁ ପ୍ରଭୁ ଅବ୍ରାହମକୁ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଏହା ସାଧାରଣ ବିଷୟ ନୁହେଁ, ଏହା ଆମ ପାଇଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟର ବିଷୟ। ଦୀର୍ଘ 24 ବର୍ଷ ପରେ ପରମେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି ଆମ୍ବ ଛାମୁରେ ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ପରମେଶ୍ୱର କହିଲେ ଆମେ ସର୍ବଶକ୍ତିମାନ, ଆମେ ସବୁ କିଛି କରିପାରୁ, ସମୁଦ୍ରକୁ ବିଭକ୍ତ କରିପାରୁ, ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କୁ ପ୍ରାନ୍ତରରେ ମାନା ଦେଇପାରୁ, ସବୁ ଅବସ୍ଥାକୁ ବଦଳାଇ ଦେଇପାରୁ, ସବୁ ରୋଗକୁ ଆମେ ସୁସ୍ଥ କରିପାରୁଥିବା ପରମେଶ୍ୱର ଆମ୍ଭେ ଯେ ଓ ସେଠୁ ଆମ୍ଭେ ମନୁଷ୍ୟର ସଂକଳ୍ପକୁ ଜାଣୁଛୁ, ମନୁଷ୍ୟର ଗୁଣାବଳୀକୁ ଜାଣୁଛୁ, ମନୁଷ୍ୟର ଚିନ୍ତାକୁ ଜାଣୁଛୁ, ମନୁଷ୍ୟର ଗତିକୁ ଜାଣୁ, ମନୁଷ୍ୟର ଭାବନାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣୁ। ଆମେ ଜାଣୁଥିବା, ବୁଝୁଥିବା ପରମେଶ୍ୱର, ସବୁ କିଛି ସୃଷ୍ଟି କରୁଥିବା ପରମେଶ୍ୱର, ସେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସାମୁରେ ମତେ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ମାନେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଆମେ ଭାବୁ ମାସକୁ ଥରେ ପ୍ରଭୁ ଭୋଜ ନେଇଗଲେ ମାନେ ସିଦ୍ଧ ହେଇଗଲେ। ଅନେକ ସମୟରେ କାଲି ବି ଆମର ପ୍ରଭୁ ଭୋଜ ଥିଲା, ମାସକୁ ଥରେ ବାଳକ ମାସ ପ୍ରଭୁ ଭୋଜ ଦେବେ, ଆଉ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ଭୋଜ ଗ୍ରହଣ କରିବା। ଓ ପ୍ରଭୁ ମତେ ମାସ ସାରା ସିଦ୍ଧତାରେ ଆଚରଣ କର। ପ୍ରଭୁ ପ୍ରତି ସମୟରେ ଆମମାନଙ୍କୁ ସେଇଟା ଚିନ୍ତା କରିବାକୁ ଦଉଛନ୍ତି, ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଆମେ ଭାବୁଛୁ ରବିବାର ଚର୍ଚ୍ଚ ଯାଉଛୁ, ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା ସଭାରେ ବସୁଛୁ, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ମନୋନୀତ ବାଧ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଅବ୍ରାହମକୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। କାରଣ କଣ? ସମସ୍ୟା କଣ ଥିଲା? ସିଦ୍ଧତାର କଣ ଆବଶ୍ୟକତା ପଡୁଛି? ମୁଁ ତ ଚାଲୁଛି, ମୁଁ ତ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଅଛି, କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର କାହିଁକି 24 ବର୍ଷ ପରେ ମୋ ସାଙ୍ଗେ ଚାଲିଥିବା ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିକୁ କହୁଛନ୍ତି ଯେ ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ? ଅନ୍ତଃକରଣ ସିଦ୍ଧ ଲେଖାଯାଉଛି, ଧର୍ମାଚରଣ କରି ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ମାଥ୍ୟୁ 5:48 କଣ ଲେଖାଯାଏ? ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ନିଜେ କହୁଛନ୍ତି, ମାଥ୍ୟୁ 5:48 ଦେଖିବା, କେହି ଯଦି ପାଉଛନ୍ତି ପଢିଦେବେ। ମାଥ୍ୟୁ 5:48 ଏହିପରି ଲେଖାଯାଏ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ନିଜେ କହୁଛନ୍ତି, ତୁମମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ଯେପରି ସିଦ୍ଧ, ତୁମେମାନେ ମଧ୍ୟ ସେହିପରି ସିଦ୍ଧ ହୁଅ। ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ଯେପରି ସିଦ୍ଧ, ତୁମ୍ଭେମାନେ ସେହିପରି ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହୁଛନ୍ତି, ମୋର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ଯେପରି ସିଦ୍ଧ, ତୁମେମାନେ ସେଇ ପ୍ରକାର ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ କାହାକୁ ସିଦ୍ଧ ବୋଲି କୁହାଯିବ? କୋଉ ବ୍ୟକ୍ତିକୁ ବାଇବେଲରେ କୁହାଯାଏ ଯେ ସେ ସିଦ୍ଧ ବ୍ୟକ୍ତି? କେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କଲେ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ସିଦ୍ଧ ହେବା? ଯାକୁବ 3:2 ଲେଖାଯାଏ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ଭିତରୁ କେହି ଅଛନ୍ତି ପଢିଦେବେ, ଯାକୁବ 3:2। ଯେଣୁ
आम्भे माने समस्ते अनेक विषय झुंटी पड़ू जदि केही वाक्य झुंटी न पड़े तेबे से सिद्ध पुरुष समस्त शरीर को मध्य बसरे रखिबाकु समर्थ। आम्भे माने अनेक विषय झुंटी पड़ू जदि के वाक्य झुंटी न पड़े से सिद्ध, जदि के वाक्य झुंटी बनाई से व्यक्ति सिद्ध पुरुष। तेबे अब्राहम मध्य झुंटी पड़छंती, अब्राहम परमेश्वर को वाक्य झुंटी पड़छंती। यद्यपि से 24 वर्ष काल प्रभु सहित चलिले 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 तथापि सदाप्रभु अब्राहम को कहउचंती, हे अब्राहम, हे अब्राहम, आमे सर्वशक्तिमान परमेश्वर आंब सम्मुख रे तुमे सिद्ध हुओ। कारण अब्राहम वाक्य रे झुंटी पड़िथिले। अब्राहम जने मनुष्य थिले, आम भली गोटे साधारण मनुष्य थिले। जगत रे चालू चालू, जगत रे बंचु बंचु, जगत रे आगु देखु देखु हमने किछि गोटे विषय झुंटी पड़ू। एटा समस्त जीवन रो अवस्था। एथिपाई प्रभु आमान को बारंबार कहउछंती तुमे सिद्ध हुओ। कारण आमे वाक्य रे झुंटी पड़ीछु कि जदि वाक्य को निजस्व करी पालन करछु तेबे प्रभु आम ऊपर संतुष्ट हेबे। तेबे देखिबा अब्राहम केउ विषय सब झुंटी पड़थिले। आदि पुस्तक 12:1 देखिबा। आदि पुस्तक 12:1 रे लिखा जाए, एथि उतरे सदाप्रभु अब्राहम को कहले, तुम्भे अपना देश ओ ज्ञाति कुटुंब ओ पैतृक गृह परित्याग करी आम्भे जो देश तुमको देखाइबा सेही देश को जाओ। कौन कहउछंती? देश, ज्ञाति कुटुंब ओ पैतृक गृह माने समस्त संपत्ति परित्याग करी आम्भे जो देश को तुमको देखाइबा सेही देश को जाओ। जेतबेले परमेश्वर अब्राहम को डाकिले कहिले तुम्बे आपनार देश और ज्ञाति कुटुंब परित्याग करी आम्भे तुमको जो देश देखाइबा से देश को जाओ। एटा होची परमेश्वर को वाक्य। परमेश्वर को एही वाक्य रे अब्राहम झुंटी पड़ले। परमेश्वर अब्राहम को कहले सब परित्याग करी आमे जो स्थान को कहबा से स्थान को आस। एठे 12:4 लिखा जाए, परमेश्वर जो स्थान को यात्रा करबा कहले से स्थान को से गले, किंतु लोटों को सांगरे नहीं की गले। कागु नेले? लोटों को नेले। एकला गलेनी। से चाहे मो सांगे गोटे सांगी जाऊ, मो सांगे मते साहाय्यकारी लोक जाऊ। परमेश्वर कहिदिले कि तुमे लोटों को संगे नहीं की जीवो। प्रभु कहि नांती जेतेबेले तुमे जीवो लोटों को संगे नहीं की जीवो बोली। प्रभु कहिदिले समस्त विषय को परित्याग करके जीवो, किंतु से लोटों को छाड़ी पाले नहीं। जहाँ परमेश्वर कहि नांती ता कले अब्राहम। एठी अब्राहम परमेश्वर को वाक्य रे झुंटी पड़ले। जेतेबेले प्रभु को पाख को जाउछंती, लोटों को संगे नहीं की जाउछंती। समस्या एठी रहला। आमे प्रभुंकर सेवा करूछु, आमे मध्य प्रभुंक निकट को आसुछु, आमे पवित्र मेजर अंशी होछु, आमे उपवास करूछु, आमे प्रार्थना करूछु, आमे दान दे चालीछु, आमे सब किछ करूछु। भाबुछु जे प्रभुंक संगे आमे चालीछु, किंतु जहाँ परमेश्वर को आदेश नुहे एही परि कार्य किछि हम जीवन रे अछि। हम ता करिथाउ जो विषय रे आमे झुंटी पड़ू, जो विषय धरी कि आमे मध्य प्रभु को निकट को जाउछु। प्रभु को निकट को जीवा बेले सब विषय परित्याग करके जीवा आवश्यक। प्रभु यीशु शिष्य मान को आह्वान करबा समय से डंगा को जेतेबेले परित्याग करथिले माने देखु भीतर जाकू भरी जेतेबेले प्रभु आह्वान करछंती, कहछंती तुमे मते अनुगमन कर। से माने कोन करछंती? तांकर व्यवसाय को परित्याग करछंती, तांकर परिजन मान को परित्याग करछंती, सब किछि परित्याग करछंती। तांकर जाल को संगे रहनाती, बाटर किछि खाइबा आ माछ धर की खाइबा सेथि पय भी जाल भी अन्नाती। समस्त विषय परित्याग करी प्रभु यीशुकर अनुगमन कले। आमे दीर्घ वर्ष धरी प्रभु को पथरे चालुचु चालुचु सत कथा। दीर्घ वर्ष धरी प्रभु को निकटवर्ती होचु भल कथा, बहुत भल। किंतु परमेश्वर जहाँ आदेश दे नांती से सब विषय धरिक माने गमन करूछु कि जेपरि अब्राहम लोटों को छाड़िले नाही। लोटों सहित एते घनिष्ठ संपर्क थिला जे से प्रभु को कथा को अवमानना करदेले, भूली गले से समय निजर इच्छा को सेठी थोई देले। आमे गिरजा जाउछु, प्रार्थना करूछु, दान दउछु, किंतु एमिति क्यों विषय अछि जहा कि आमाने छाड़ी पारु ना हो। अनेक समय पालक मान को लोक कहउछंती पालक को सब छाड़ी देबी, किंतु एई जिंसटा छाड़ी परिबिनी, पाना छाड़ी परिबिनी, एई जिंसटा करछि छाड़ी परिबिनी। ए विषय आपण वाक्य दउछंती।
ମତେ ଏଇଟା ଟିକେ ଛାଡି ଦିଅନ୍ତୁ, ସବୁ ଛାଡିଦେବି ବାଳକ। ଏପରି ଅନେକ ବିଷୟ ସବୁ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଅଛି ଯାହାକୁ ଆମେ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ ଧରି ରଖୁଛୁ। ଆମେ ସବୁ କରୁଛୁ କିନ୍ତୁ କେତୋଟି ବିଷୟ ଆମେ ଛାଡି ପାରୁନୁ। ଆଜି ଅନେକ ବନ୍ଧନରେ ଆମେ ବାନ୍ଧି ହୋଇଯାଉଛୁ, ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ଆମେ ସେଥିରୁ ବାହାରି ପାରୁନାହୁଁ। ମୋବାଇଲ ବିଷୟ ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେ ଥର ମତେ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ମୋବାଇଲ ଦେଖିବନି। ଆମେ 2 ଜଣ କେତେବେଳେ ଫ୍ରି ସମୟ ମିଳିଲେ ଚାଲୁ ମୋବାଇଲ ଘାଣ୍ଟିବାକୁ। ମୋବାଇଲ ଆମମାନଙ୍କର କେତେ ସମୟ ନେଇଯାଉଛି। ଆମେ ବାଇବେଲ ଯେତିକି ସମୟ, ମୋ ସହଧର୍ମିଣୀ ରତ୍ନାଭଉଣୀ ଅନେକ ଥର ମତେ କୁହନ୍ତି, କଣ ତମେ ବାଇବେଲ ଯେତିକି ସମୟ ପଢୁଛ, ମୋବାଇଲ କଣ ସେତିକି ସମୟ ଧରୁଛ? ତମେ ମୋବାଇଲ କୁ ଏତେ ସମୟ ଧରୁଛ, ବାଇବେଲ କୁ ସେତିକି ସମୟ ହେଲେ ପଢନ୍ତ। ମୁଁ କହି ଚାଲିଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ପାରୁନାହିଁ। ଅନେକ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ସମୟ ସୁଯୋଗ ମିଳୁଛି ମୋବାଇଲ ଧରି ଦଉଛି। ମୋବାଇଲ ବିଷୟରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ, ତାହା ଆମମାନଙ୍କୁ କିପରି ଅବସ୍ଥାକୁ ନେଇଗଲାଣି। ହୁଏତ ମୋବାଇଲ ଆମମାନଙ୍କୁ ଆଜି ଆଡଭାନ୍ସ କରିଛି, ଆମେ ଏକାଠି ହେଇପାରୁଛୁ, କିନ୍ତୁ ସେଇ ମୋବାଇଲ ଆମମାନଙ୍କୁ ଏହିପରି ଅବସ୍ଥାକୁ ନେଇଅଛି ଯାହାକୁ ଆମେ ଛାଡି ପାରୁନାହୁଁ। ହୁଏତ ବାଇବେଲକୁ ଛାଡି ଯାଇପାରୁ, ହୁଏତ ବାଇବେଲ ଭୁଲିକି ଗିର୍ଜା ଯାଇପାରୁ, କିନ୍ତୁ ମୋବାଇଲ ଭୁଲିକି ଆମେ କୋଉଠିକି ଯାଇପାରୁନାହୁଁ। ଆଜି ଆମେ କେଉଁ ବିଷୟରେ ଝୁଣ୍ଟି ପଡୁଛୁ, କେଉଁ ବିଷୟ ନେଇ ଆଜି ଆମେ ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ଜୀବନ ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରିଛୁ, କୋଉ ବିଷୟକୁ ସମ୍ମୁଖରେ ରଖି ଆମେ ଚାଲୁଛୁ। ଯଦି ଆମେ କିଛି ବିଷୟ ଧରିକି ଚାଲୁଛୁ, ଆମେ ପ୍ରତିଜ୍ଞାତ ଦେଶରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ପ୍ରଥମ ଅବସ୍ଥା ଶୁଣିଲେ ଅବ୍ରାହମ କିପରି ବାକ୍ୟରେ ଝୁଣ୍ଟି ପଡିଲେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞାରେ ଝୁଣ୍ଟି ପଡିଲେ। ଏହିପରି ଆମମାନେ ମଧ୍ୟ ଆଜି ଏପରି ଜିନିଷ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ କିଛି ଅଛି ଯାହାକୁ ଛାଡି ପାରୁନା, ଯାହାକୁ ଆମେ ତ୍ୟାଗ କରିପାରୁନା। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ତୁମେ ଏସବୁକୁ ତ୍ୟାଗ କର, ଏସବୁକୁ ଛାଡି ଦିଅ, ଏସବୁକୁ ଭୁଲି ଯାଅ, ତେବେ ମୋର ଅନୁଗମନ କର। କେବଳ ତାଙ୍କର ହୁଅ। କାଶ ମୁଁ କେବଳ ତାଙ୍କର ହୋଇପାରନ୍ତି। କଥା କହିବା ବହୁତ ସହଜ, କାର୍ଯ୍ୟ କରିବା ବହୁତ କଷ୍ଟ। ଚିନ୍ତା କରିବାକୁ ସମୟ ଦିଏ। ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ଏହିପରି ଭାବିଥାଉ ଯେ କାଶ ମୁଁ ପାରିବି କି ନାହିଁ, କାଶ ମୁଁ କିପରି ଏସବୁ ଅବସ୍ଥାକୁ ଛାଡିବି, ଯାହାକୁ ମୁଁ ଅତି ଭଲ ପାଉଛି, ଯେଉଁ ଜିନିଷ ମୋର ପାଖରେ ରହିଛି ଛାଡି ପାରୁନି। ପ୍ରଭୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଏସବୁ ଛାଡିଦେ ବୋଲି। ଦ୍ୱିତୀୟ ବିଷୟ ଦେଖିବା, କେଉଁଠାରେ ଅବ୍ରାହମ ଝୁଣ୍ଟି ପଡିଲେ। 12 ପର୍ବ 5-7 ପଢିବା, ଆଦି ପୂର୍ବକ 12:5-7। ଏହି ରୂପେ ଅବ୍ରାହମ ଆପଣା ଭାର୍ଯ୍ୟା ସାରୀଙ୍କୁ ଓ ଭାତୃପୁତ୍ର ଲୋଟଙ୍କୁ ଓ ହାରଣ ଠାରେ ଆପଣା ମାନଙ୍କ ସଞ୍ଚିତ ଧନ ଓ ଲବ୍ଧ ପ୍ରାଣୀ ମାନଙ୍କୁ ଘେନି କିଣାନ ଦେଶ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଯାତ୍ରା କରି କିଣାନରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ। ଅବ୍ରାହମ ସେହି ଦେଶ ଦେଇ ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ ସିକିମ ନିକଟସ୍ଥ ମୋରିର ଆଲୋନ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଉତ୍ତରିଲେ। ସେହି ସମୟରେ କିଣାନୀୟ ମାନେ ସେହି ଦେଶରେ ବାସ କରୁଥିଲେ। ଅନନ୍ତର ସଦାପ୍ରଭୁ ଅବ୍ରାହମକୁ ଦର୍ଶନ ଦେଇ କହିଲେ, ଆମ୍ଭେ ତୁମ ବଂଶକୁ ଏହି ଦେଶ ଦେବା। ଏ ନିମନ୍ତେ ଅବ୍ରାହମ ଆପଣା ନିକଟରେ ଦର୍ଶନଦାତା ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସେହି ସ୍ଥାନରେ ଯଜ୍ଞ ବେଦୀ ନିର୍ମାଣ କଲେ। ଆମେ 5-7 ଦେଖୁଛୁ, ସେମାନେ କିଣାନ ଦେଶରେ ଯାଇ ବାସ କରୁଛନ୍ତି। ଯେଉଁ କିଣାନ ଦେଶକୁ କିଏ ପଠେଇଛନ୍ତି? এই କିଣାନ ଦେଶକୁ ପରମେଶ୍ୱର ସେମାନଙ୍କୁ କଢେଇ ଆଣିଛନ୍ତି, ପଠେଇଛନ୍ତି। ଅବ୍ରାହମ ପହଞ୍ଚି ଗଲେ, କିନ୍ତୁ ସମସ୍ୟା କଣ ଥିଲା? 10 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ସେହି ସମୟରେ ସେହି ଦେଶରେ ଅର୍ଥାତ କିଣାନ ଦେଶରେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ଆସିଲା। ପରମେଶ୍ୱର କହିଲେ କି, ହେ ଅବ୍ରାହମ, এই କିଣାନ ଦେଶରେ ଆମ୍ଭେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ କରିବା, ତୁମେ ମିଶ୍ରକୁ ଯାତ୍ରା କର। ସେ ଦେଶକୁ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ଆସିବ, କିନ୍ତୁ ସେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ଆସିବା ସମୟରେ କୋଉଠିକି ଚାଲିଗଲେ? ମିଶ୍ରକୁ ଯାତ୍ରା କରେ। ପରମେଶ୍ୱର କହିନାହାନ୍ତି, ତାମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅବାଧ୍ୟ ହେଲେ ଅବ୍ରାହମ। ତେଣୁ ପ୍ରଭୁ କହିଲେ ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ।
ଅନେକ ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ ବଡ ଜିନିଷ ଦେବାକୁ ଚାହାନ୍ତି, ତାଙ୍କର ଅନୁଗମନ କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି, ସେତେବେଳେ ଆମମାନେ ଯଦି କିଛି ସମସ୍ୟା ଆସେ, କିଛି ରୋଗ ଆସେ, କିଛି ଦୁଃଖ ଆସେ, କିଛି ପରିସ୍ଥିତି ଏପରି ଆସେ ଯେ ଆମମାନେ ଭାବୁଛେ ନାଇଁ ମ ଏମିତି କରିଦେଲେ ମୋ ନିଜର ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ କିଛି କରିବି, ଯାହା ଫଳରେ ଏସବୁ ସମାଧାନ ହେଇଯିବ। ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଆମେ ସମାଧାନକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛେ। ଯେପରି ସେଥିରୁ ମିଶରକୁ ଯାତ୍ରା କରିଥିଲେ, ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡିଛି, ମିଶରକୁ ଚାଲିଯିବେ, କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର କହିନଥିଲେ ତୁମେ ମିଶର ଯାଅ ବୋଲି। ସେଇଠି ସେ ଝୁଣ୍ଟି ପଡିଲେ। ଅନେକ ସମୟରେ ରୋଗ ପଡିଲେ, ଅଭାବ ପଡିଲେ, ସମସ୍ୟା ଆସିଲେ ଆମେ ଝୁଣ୍ଟି ପଡୁ। ଆମେ ମଧ୍ୟ ଆଜି ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟର ଅଭାବ ଦଉଛୁ, କାରଣ ଲେଖାଯାଏ ଯିଏ ବାକ୍ୟରେ ଝୁଣ୍ଟିବ ସେ ସିଦ୍ଧ ପୁରୁଷ ନୁହେଁ। ଯେଉଁ ବାକ୍ୟ ମୋ ପାଇଁ ଦଉଛନ୍ତି, ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ଦଉଛନ୍ତି, ଯେଉଁ ବାକ୍ୟ ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି, ସେଇ ବାକ୍ୟରେ ଆମେ କେତେ ବାଧ୍ୟ ହଉଛୁ। ଅବ୍ରାହମ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପଚାରି ପାରୁଥିଲେ, ପ୍ରଭୁ ଏ କିଣାନ ଦେଶରେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡିଛି, ମୁଁ କଣ ଅନ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିବି କି? ସେ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଗମନ କଲେ। ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର କାଉ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏଲିୟଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଉଥିଲେ, ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ଇସ୍ରାଏଲ ମାନଙ୍କୁ ମାନା ଯୋଗାଉଥିଲେ ପ୍ରାନ୍ତରରେ, ସେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ଭରସା ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ଥିଲା। ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ମତେ ଏହି ସ୍ଥାନକୁ ଆଣିଛନ୍ତି, ସେ ନିଶ୍ଚୟ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ସମୟରେ ମୋର ସହବର୍ତ୍ତୀ ହେବେ, ସେ ବିଷୟ ଅବ୍ରାହମ ଭୁଲିଗଲେ। ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ମତେ ଡାକିଲେ, ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ମତେ ମନୋନୀତ କଲେ, ସେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆଉଜି ପଡିବା କଥା। କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମ ସେ କଥା କଲେ ନାହିଁ। ଯିଏ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର ରଖେ, ସଦାପ୍ରଭୁ ଯାହାର ବିଶ୍ୱାସ ଭୂମି, ତାର କେବେ ବି ଅଭାବ ହେବ ନାହିଁ। ଯେତେ କଷ୍ଟକର ପରିସ୍ଥିତି ଆସିଲେ ମଧ୍ୟ ସେ ଆମର ସହିତରେ ଅଛନ୍ତି, ଏହି ଭରସା ରଖିବା ଦରକାର। ତେଣୁ ପ୍ରଭୁ ଅବ୍ରାହମକୁ କହିଲେ ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ତୃତୀୟରେ କୋଉ ବିଷୟରେ ସେ ଝୁଣ୍ଟି ପଡିଲେ? ଆମେ ଦେଖିବା 12:41 ପତ୍ର। ଅବ୍ରାହମ ନିଜର ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଭଉଣୀ ବୋଲି ପରିଚୟ ଦେଲେ। ସେ ଦେଶରେ ଅବ୍ରାହମ କଣ କଲେ? ନିଜ ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ରାଜା ଆସିଲା, ସେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀକୁ ଭଉଣୀ ବୋଲି ପରିଚୟ ଦଉଛନ୍ତି। ଅବ୍ରାହମଙ୍କ ଜୀବନରେ ମିଥ୍ୟା ଦେଖା ଦେଇଛି। ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ଛୋଟ ଛୋଟ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ମିଥ୍ୟା କହୁ। ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ନା ଆମେ ମିଛ କଥା କହୁ ବୋଲି। ପ୍ରଭୁ କହିନାହାନ୍ତି ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡିଛି ମିଶ୍ରକୁ ଯାଅ ବୋଲି। ପ୍ରଭୁ କହିନାହାନ୍ତି ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ଭଉଣୀ ବୋଲି କହିବାକୁ। ଅବ୍ରାହମ ଆଉ ଏଠାରେ ଦେଖୁଛି, ଆଉ ଥରେ ବାକ୍ୟରେ ଝୁଣ୍ଟି ପଡିଲେ। ସେ ମିଥ୍ୟା କହୁଛନ୍ତି ଲୋକମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ। ଆମ ହସ୍ତରେ ବାଇବେଲ ଧରିକି ମଧ୍ୟ ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ମିଛ କହୁଛୁ। ହିସାବ କିତାବରେ ଆମେ ମିଥ୍ୟା ଲେଖୁଛୁ। ଅନେକ ଲୋକ ହିସାବ କିତାବ କରିବାରେ, ଟ୍ରେଜରର ପଦରେ ଥିବାରେ ମଧ୍ୟ ମିଛ କଥା, ମିଛ ହିସାବ ଦେଉଛନ୍ତି। ପଛରେ ଯେତେବେଳେ ଅଡିଟ କରାଯାଉଛି, କିଛି କାଗଜରେ ସବୁ ହିସାବ କିତାବ ଗୁଡିକୁ ଜେନେରାଲାଇଜ କରିଦଉଛନ୍ତି। ତାକୁ ସ୍ପେଶାଲାଇଜ କରିବାକୁ ସେମାନେ ମିଥ୍ୟା କଥା ହିସାବ ଲେଖୁଛନ୍ତି। ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ସୀମା ଅତିକ୍ରମ କରି ଯାଉଛୁ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଅବମାନନା କରୁଛୁ। ଆମ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ଅବ୍ରାହମଙ୍କ ପରି ଦୋଷ ରହିଛି। ତେଣୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ, ବାକ୍ୟରେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। କିନ୍ତୁ ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ବାକ୍ୟରେ ମିଥ୍ୟା କହୁଛୁ, ପ୍ରାର୍ଥନାରେ ମିଥ୍ୟା କହୁଛୁ, ସାକ୍ଷ୍ୟ ଦେବାରେ ମଧ୍ୟ ମିଛ କହୁଛୁ। ପ୍ରଭୁ ମିଥ୍ୟା ଭଲ ପାଆନ୍ତି ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ତୁମେ ସିଦ୍ଧ ହୁଅ। ଆମେ କେବେ ଏସବୁ ବିଷୟରେ ପରିପକ୍ୱ ହବା? ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ତତେ ତ କଢେଇ ନଉଛି, ମୁଁ ତତେ କହିଲି ମୋର ଅନୁଗମନ କର, ମୁଁ ତୋର ଯତ୍ନ ନେବି। ତୁ କାହିଁକି ପୁଣି ବାରମ୍ବାର ବାଟରେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ମିଥ୍ୟା କଥା କହୁଛୁ, ମିଥ୍ୟା ବ୍ୟବହାର କରୁଛୁ? ଆଉ ଅବ୍ରାହମ ମଧ୍ୟ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ଭଉଣୀ କହି ସେଦିନ ବାକ୍ୟରେ ପୁଣି ଝୁଣ୍ଟି ପଡିଦେଲେ। ଚତୁର୍ଥରେ ଦେଖିବା ସେ ଆଉ କୋଉ ବିଷୟରେ ଝୁଣ୍ଟି ପଡିଲେ? ସେ ଆଦି ପୁସ୍ତକ 16:1 ଦେଖିବା। ଅବ୍ରାହମଙ୍କର ଭାର୍ଯ୍ୟା ସାରି ନିଃସନ୍ତାନ ଥିଲେ, ପୁଣି ହାଗାର ନାମ୍ନୀ ତାହାର ଏକ ମିଶ୍ରିଆ ଦାସୀ ଥିଲେ। ତହିଁରେ ସାରି ଅବ୍ରାହମକୁ କହିଲେ, ଦେଖ ସଦାପ୍ରଭୁ ମତେ ବନ୍ଧ୍ୟା କରିଅଛନ୍ତି, ଏଣୁ ମୁଁ ବିନୟ କରୁଛି ତୁମ୍ଭେ ମୋର ଏଇ ଦାସୀର ସହବାସ କର, କେଜାଣି ମୁଁ ଏହା ଯୋଗୁଁ ପୁତ୍ର ପାଇପାରିବି। ତେବେ ଅବ୍ରାହମ ସାରିଙ୍କର ବାକ୍ୟରେ ସମ୍ମତ ହେଲେ।
अब्राम आउ गोटे स्त्री ग्रहण कर प्रभु कहते आम तुम्बकर वंश को आकाशर तारा परी करवा वंश वृद्धि करने को आउ एक स्त्री को ग्रहण करने को कहना अब्राम भी पचार ना प्रभु मु आउ गोटे स्त्री नेबी कि आउ जन को ग्रहण करी कि प्रभु को पचार भी ना सारा कथार से कौन कर हागार को ग्रहण कर से पचार ना हागार को मु ग्रहण करी कि सेपरी न करी कार्य करछंती 17 पद पर से आउ भूल कार्य केबे भी करी नांती एपरिक निजर एकमात्र पुत्र को बलि देवा को से पछो नांती हमने देखुचे अब्राम जहां को हमने आदि पिता बोली कहू विश्वास आदि पिता से किपरि बारंबार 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 वाक्य रे झुंटी पड़ुछंती किंतु ईश्वर चाहती आज जे आम समस्ते सिद्धतार आचरण करू मुझे केतबेले दिने करी कहबी आम यात्रा शेष हो जाई न थाए आम यात्रा गोटे दौड़ वाक्य को यह गोटे दौड़ पण पाइबार दौड़ सिद्धता एक दिन रे हुए नहीं परमेश्वर चाहती तुम्हें सिद्ध हुआ प्रति विषय मते पचार मु तुम्भको उत्तर देवी जितेबाला फिलिपियो 1:6 लिखा जाए कारण जे तुम हृदय उत्तम कार्य आरंभ करछंती से ख्रीष्ट जीशु को दिन पर्यंत ता साधन करी सिद्ध करिवे ख्रीष्ट जीशु को दिन पर्यंत ता साधन करी सिद्ध करिवे मु ईश्वर को धन्यवाद दिए जदि आम समस्ते हुए तो प्रभु को जानिछु ग्रहण करिछु जे कि मते परिवर्तित करछंती जे कि केबे भी परिवर्तित हुअंती नहीं से चाहती आमने सिद्ध हो परिवर्तित हो उत्तम आचरण करू सिद्धतार आचरण करू हम तो देखिलु अब्राहम सिद्ध व्यक्ति जदि हमने आदि पुस्तक 17-22 पर्व जाए पढ़िबा आ देखिबा अब्राहम कर या पर यात्रा से कौन सी धारे आउ झुंटी नांती 17 पर्व पर आउ केबे भी झुंटी नांती से सिद्धतार आचरण करछिंती तार प्रमाण स्वरूप माने देखुचे जे से धनी व्यक्ति आ लाजर विषय आपण समस्त पढ़िथिबे जानिथिबे जेतेबेले से धनी व्यक्ति जाउची नरक से देखुची अब्राहम को कोल रे लाजर बसी अछि अब्राहम कोड अछंती परमेश्वर को पाखरे अछंती स्वर्ग रे अछंती जेतेबेले परमेश्वर 17 पर्व पर आउ केबे भी झुंटी नांती कारण से प्रभु को अति निबिड़ भाव धरिक रखिंट प्रति विषय प्रभुंकर उत्तर को से अपेक्षा कर प्रति विषय प्रभु को चाहते प्रभु तुम्हें उत्तर दियो तुम्हें मु किपरि चली तुम्हें मत देखाओ जनाओ कारण मोर यात्रा सरी नहीं मोर यात्रा चली आज आम जीवन में यात्रा चली आम दौड़ी चली से पण पाइबा परमेश्वर चाहते मैंने समस्त सिद्ध हो बोली परमेश्वर चाहते मैंने निज को समर्पित करू आ प्रभु आम को धरी रखी सिद्धर आचरण करिबारे सहायता करिवे प्रभु आम को छोट वाक्य आशीर्वाद करंतु प्रेज द लॉर्ड आमीन आमेन आमेन हालेलुया प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड प्रभु को नाम धन्यवाद हो प्रभु को गौरव